कइसन बिहाव हो गे हे, आधा तेकरे मारे टेंशन रहे रहिथे। अउ देख गिजिर गिजिर करत हे, चुप रे। आओ, बचाओ, बचाओ, अरे कोई तो बचाओ, ए दादा, मैं मर मुरा जाहूँ, बचाओ, बचाओ, बचाओ। आहा, यहा काय गर्मी हे। लागथे एसो गर्मी म कांदा ल ढार डरबो तइसे लागथे। आहा। कूलर ला चालू करके आराम करन दे, कोनो कोनो डहर जाय सारे ला, हमला का करना हे। आहा, अति आनंद। हा हा, अइसे लागत हे जानो मानो एसी में बइठे हों। हा हा। आज लाइन ह घलो मोर साथ देवत हे। आहा, आहा, भारी सुकून गा। हत रे तोर ऐसी के तैसी, तोला अभी गोल होना रहिस रे। का बताऊं रे, अइसने के देखे नहीं मोर मइता भोगाथे सारे ला। आहा, भारी कुहरथे गा, टिप टिप पसीना ह चुचुआथे। ओहो, लाइन आ जा भगवान, जल्दी आ जा, जल्दी। अब मोर दिमाग खराब हो गे रे, साले ला बोरा ल बांध के घूमहूं, अब एक एक कनी पानी डारत जाहूं दिन भर, तहन गर्मी नहीं लगे सारे ला। उहू तो साले चुरचुरी कीरा ह चाप चाप के लाल कर दिही। उहू में नहीं जमत सारे ह, कहाँ जाओं, कइसे करों, हाय गर्मी, हाय गर्मी। एक आध कनिक तो पानी गिरा दे भगवान, ताकि ठंडा लगे। ए लाइने के मारे हमर जी हलाकान हो गे, हम काला बताएन। अइसे करथों सारे ला, अब जान दे मोला तरिया, अउ तरिया के पानी में बूड़े रहूं। उहू में त भारी करलई हे, उसनो में नी बने रे दादा। पानी में बूड़े रहूं त गोड़ हाथ ह डम डम ले फूल जही, मोर पोटा ह नी बांची दादा, सबो छरिया जही। अब का करों, सबो डहान ले मरना मोरे हे रे बाबा। हे दादा, एसो गर्मी ह सहे नी जात भगवान, जल्दी पानी ल गिरा, ताकि लाइन ह दिन भर रहय भगवान। संगवारी हो, आप मन के गांव में कतेक लाइन गोल होथे, कमेंट में बताहू। हमर गांव में विचित्र लाइन गोल होथे, हम परेशान हन लाइन गोल होए के मारे। का हो गे जी, एकदम नरियात हवस? तोल दिखत नी हे रे जगबगही, अतना कुहरत तेन ह। एक तो ये लाइन गोल होवई के मारे मैं परेशान हों, तेन में आंट चाटे असन गोठियाथस। का हो गे जी, कइसन नरियात हस? पता नहीं कब बुद्धि आही, बुद्धि नाम के चीजे नहीं हे। का हो गे, कइसे हो गे, साले चेन चेन के दिमाग खराब कर देथस। ओहो, दुनिया ल भाई तुही भर ला गरमत होही, हमन ला गरमबे नी करे। निपोरवा नी तो ओकरे बर हाय गर्मी, हाय गर्मी, भारी कुहरत हे के चिल्लात हस। चुप रे, हमरे ला डौकी हमी ला आँखी देखाबे। साले हम आजे काम करे बर बंद कर देबो, तभी तोर खाना पीना बंद हो जी। चल मोर बर चाय बना के ला। या, चाय पीबे जी? या, चाय पी हमर घर के गौंटिया ह। शक्कर ला तोर बाबू लाही, 8 दिन होगे सिरा शक्कर ह। इती उती के बात झन कर, जा मस्त मलाई मार के ला, स्पेशल लौंग इलायची डाल के एकदम कड़क चाय बना, ताकि गर्मी ह कट जाए। काबर कि सुने हों लोहा लोहा ल काटथे कहिके, त चाय ह गर्मी ल काटही। अरे, इती उती के बात नहीं करत हों जी, शक्कर ला सिराए 8 दिन होगे, तोर दिमाग खराब हे। एक आध कनिक रपोट झार के, डब्बा ल ठठा मठा के, एक किच कनिक शक्कर निकल जी, त आज के चाय ह बन जतिस, त बना देबे का कहत रहूं। रपोटहूं त निकल तो जही आज के लइक, लेकिन शक्कर में चांटी ह निंगे हे। ओहो, एला किथे रे गरीबी म आटा गीला। वाह, वइसे नहीं जी, गरीबी में शक्कर में चांटी निंगेला किथे। इहाँ मोर दिमाग खराब हे, अत्याचार गर्मी के मारे, अउ तोल मजाक सूझे रे। चाय पीव के हों त शक्कर ह नी हे, शक्कर हवे त चांटी निंगे, ठंडा हवा में बइठहूं के हों त लाइन ह नी हे। का बताओं, तइसे लगथे तुमला ते एकाध बेर। नहीं जी, ये गर्मी ला एकदम दिल से झन लेव, काबर कि गर्मी सबो झन ला लगत हे, लेकिन कइसे तुही भला एकदम अत्याचार टाइप के लगत हे, कोन जन, भगवान जाने। कहाँ कहाँ ले पगली सन बिहाव हो गे हे, आधा तेकरे मारे टेंशन रहे रहिथे, अउ देख गिजिर गिजिर करत हे, चुप रे। ये तोर ऐसी तैसी, भागबे नहीं ते जगह ले रे। जिंगड़, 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 जिंगड़। जिंगड़, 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 जिंग, जिंगड़, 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 जिंग, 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 जिंग। हे भगवान, ये पागल सन कहाँ कहाँ बिहाव हो गे ते, अउ गिजिर गिजिर करथे दादा। कर ले ये भगवान। मैं तो चली घूमने को, गली कोती चाड़ी चुगली करूंगी। मैं तो चली घूमने को, गली कोती चाड़ी चुगली करूंगी। तुम मजा लो गर्मी के, हम तो चले चाड़ी करने को। अई, मैं तो कपड़ा मन ला निकाले बर भुला गेंव। हे भगवान, मोर कपड़ा मन ह तो उड़ा जही राम। एक एक ठो कपड़ा ह 3.5-3 लाख के हरे फेर। हे दादा, धन धन मोर भाग, जेन अइसन डौकी मिले, बिचारी एकदम नादान गा। ये दादा, मोर डौकी छत कोती गे हे, अउ एकदम आंधी तूफान चलत हे, कहूँ उड़ा जही ते, फेर लेगड़ी असन हवे भगवान। ए दादा। बचाओ, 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 अरे कोई तो बचाओ। ए दादा, मैं मर मुरा जाहूँ, बचाओ, बचाओ, बचाओ। हे भगवान, मोर डौकी कहाँ चल दिस हे, दिखत नहीं हे। छत कोती गे हों, छतो कोती नहीं दिखत हे, कोनो डहार नहीं दिखत दादा, कहाँ कहाँ खोजों। चल तो पारा डहार जाके देखथों, उही डहार गे होही ते। तोर भौजी ल देखे हो का रे? तोर डौकी ल हमन कहाँ देखबो रे? साले दिन भर घर में घुसरे रहिथे। नहीं रे, इही डहान घूमे बर आ हे का कहिके पूछत रहों। चल बे, हमर पारा कहाँ ही ओहा? मोर डौकी, कहाँ चल देस ओ? एक तो एके झन एकलौती मोर डौकी। अता साले पगला, कोनो डहन गे होही त तोला बता के होही ना। अरे भाई पुर्रू, छत कोती कपड़ा मन ला निकाले बर गे रिहिस रे भाई। अब ओतने बेर एकदम आंधी तूफान चलिस भाई, त देखे बर गे हों, त छत में नहीं रहिस हे। एक झन एकलौती मोर डौकी, कोन जन कहाँ चल दिस ते? मोला लगथे पाको घर भौजी ह हवा म उड़ा गे तइसे लगथे भाई, काबर कि वो तो खुदे लेगड़ी असन हवे। चुप बे, सारा भैया हवा म उड़ा जही, तोर दिमाग खराब हे। ये मोर डौकी, मैं तोला कहाँ कहाँ खोजंव वो, एक तो लटपट में खोजत खोजत मिले रे। ये दादा, दूसरा डौकी खोजे ला लग जही का रे? अरे भाई पाको, रो मत रे, कोनो डहन गे होही, आ जही, काबर रोवत होबे? चलो ना त भाई, मोर संग मोर डौकी ला खोजे ल लगहू, कहाँ गे हे ते? हाव, चल ना ता, हमन तोला कब मना करे हन? कोनो मोरे डौकी ला देखे हो का ओ? भारी खोजत हों, मिलत नहीं हे। कोनो मोरे डौकी ला देखे हो का ओ? भारी खोजत हों, मिलत नहीं हे। अरे जेती देखथों तेती मोरे चंदा हा दिखथे, अरे जेती देखथों तेती मोरे चंदा हा दिखथे। कोनो मोरे डौकी ला देखे हो का ओ? भारी खोजत हों, मिलत नहीं हे। हमन तोर डौकी ल कहाँ देखबो रे? तोर डौकी घर घुसरी हरे, अतेक का हीरा मोती धरे हे ते घर ले निकले तक नहीं। तुंहर घर डहन बइठे ला हे का कि पूछत हन वो? तुमन ला शरम नी आय रे, गोठियाथो ते, हमर घर कहाँ बइठे ला आही? नहीं वो, भूले बिसरे में आ गे हे का तुंहर घर कि पूछत रहेन। नहीं बेटा, हमर घर नहीं आए रे। कइसे झगड़ा लड़ई हो हो बेटा, तेन में तोर डौकी घर ले भगा गे हे? वइसे नहीं वो, हमन तो बने बने हवन, कहाँ झगड़ा लड़ई होबो? त कइसे घर ले भगा गे रे? कहीं न कहीं छोटे मोटे बात होही तभे त भागे घर ले। वइसे नहीं वो, हमन कहाँ झगड़ा लड़ई होबो? हमर मन के बीच में कहीं छोटे मोटे बात नहीं हो, हमन तो बने बने खुदे रहिथन। ओतना बेर हवा चलिस ततना बेर ना छत में गे रहिस हे कपड़ा मन ला निकाले बर, अउ ओखर बाद एक कनिक के बाद जाके देखों त नहीं रहिस, तेखर सेती पूछे ला आए हंव तुंहर घर। हवा म थोड़ी ना उड़ा गे रे, एक तो फाफा असन हवे तोर डौकी हा, सिंगल हड्डी के। ए दादा, अरे बने देख रे, नरवा घुरवा उरवा म थोड़ी ना पड़े रे। मोर डौकी, मैं तोला कहाँ कहाँ खोजों, खोजत खोजत हलाकान हो गेंव मोर डौकी। ए मोर डौकी, ते हवा म उड़ा गे तइसे लगथे मोर डौकी। रो झन बेटा, रो झन रे, कहाँ चल दिही अतेक, आ जही बेटा, आ जही, कोनो डहर गे होही रे, मत रो, मत रो। आई, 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 काबर रोवत होबे जी ते हा? आई, आ गेस वो, कहाँ कहाँ चल देथस वो? मैं तोला एकदम खोजत रहे हूँ। मैं छत कोती गे रहूँ जी, कपड़ा मन ला निकाले बर, अउ छत के थीलिंग में खड़े रहूँ, ओतने बेर एकदम आंधी तूफान आइस, हवा म उड़ा गों, उड़ियात, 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 उड़ियात घुरवा म जाके गिर गेंव, पूरा एकदम सदबदा के एकदम बस्सात रहिस घुरवा हा। ले दे म निकल के आत हों दादा। तेखरे सेती किथों वो, जादा छत उत में मत चढ़े कर कहिके, मानत नहीं, घेरी भेरी छते म चढ़थस, ए आखिर हवा म उड़ा गे नहीं। ले, ले, कहीं नहीं होय बेटा, आ गे ना हमर बहू हा, बने बने हवे। चलो जाओ, आए घर जाओ। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। वीडियो ह अच्छा लगिस होही त लाइक, कमेंट, शेयर अउ सब्सक्राइब करके घंटी के बटन ला दबा देहू। अउ हमर चैनल में जतना भी नया आहू त चैनल ला सब्सक्राइब कर देहू आए। त अब मिलथन अगला वीडियो में। राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़।